சத்குரு ஸ்ரீ சேஷாதிரி சுவாமிகள் திருவடிக்கே. ஓம் சத்குரு ஸ்ரீ சேஷாதிரி சுவாமிகள் திருவடிக்கே. ஓம் சத்குரு ஸ்ரீ சேஷாதிரி சுவாமிகள் திருவடிக்கே. ஓம் அண்ணாமலை அம்மை தாய சமேத அருணாச்சலேஸ்வர சுவாமியே நம பிரசாதித்யர்த்தம். ஓம் சத்குரு ஸ்ரீ சேஷாதிரி சுவாமிகள் பிரசாதித்யர்த்தம். சத்குரு ஸ்ரீ ராஜலிங்க சுவாமிகள் பிரசாதித்யர்த்தம். காஞ்சி காமகோடி பீடாதிபதி சந்திரசேகரேன் சரஸ்வதி சுவாமிகள் பிரசாதித்யர்த்தம். காஞ்சி காமாட்சி மதுரை மீனாட்சி காசி விஷாலாட்சி தாயார் பிரசாதித்யர்த்தம். சத்குரு ஸ்ரீ ரமண மகர்ஷி சுவாமிகள் பிரசாதித்யர்த்தம். ஓம் ஸ்ரீ குருப்யோ நமः. குரு பிரம்மா குரு விஷ்ணு குருர்தேவோ மகேஸ்வரः குரு சாட்சாத் பரபிரம்ம தஸ்மை ஸ்ரீ குரவே நமः. குரவே சர்வலோகானாம் விஷஜே சர்வயோகினாம் நிதயே சர்வ வித்யானாம் ஸ்ரீ தட்சிணாமூர்த்தே நமः. ஓம் சத்குரு சரணாரவிந்தாभ्यां நமः. ஹரி ஓம். गुरुवार शुभदिने पूजा यावच्छक्ति ध्यान वाहनादि षोडशोपचार पूजां करिष्ये. हरिः ओम्. प्रभावनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ मेषमासे शुक्लपक्षे सप्तम्यां शुभदितौ वासरः गुरुवासरयुक्तायां पुनर्वसु नक्षत्रयुक्तायां सुकर्मा योगयुक्तायां वार्षिकरणयुक्तायां एवं विशेषण विशिष्टायां अस्यां सप्तम्यां शुभतिथौ नमो माता समस्त दुर्लक्षय द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह शेषाद्रि स्वामिगळ भक्त जन कुटुंबानां क्षेमस्थैर्य वीर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम श्री सांब सदाशिव पंचायत देवता प्रसाद सिद्ध्यर्थम यावशक्ति वाहनादि षोडशोपचार पूजां करिष्ये. हरिः ओम्. ओम आत्मने नमः. अंतरात्मने नमः. योगात्मने ज्ञानात्मने सर्वगुणशक्तियुक्तात्मने नमः. ओम नमः शिवाय. आधार शक्ति मूल प्रकृति आदि गुरुमाय नमः. अनंताय नमः. ओम श्वेतद्वीपाय नमः. ओम सुवर्णवर्णाय रत्न सिंहासनाय नमः. सांब सदाशिव प्रसाद सिद्ध्यर्थम. हरिः ओम्. हरिः ओम्. ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगणाः स्मृताः गुक्षौ तु सागराः सर्वे सप्तदीपाः वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदोप अधर्वणः अंगैश्च सहिता सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. आयान्तु श्री पंचायत शिव पूजार्थम करिष्ये उपस्पृश्य. हरिः ओम्. भगवान सद्गुरु चरणारविन्दाभ्यां नमः. उन्नामलय अम्मै ताय अरुणाचलेश्वर स्वामिने नमः. हरिः ओम्. अतः श्री अभिषेक करिष्ये. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सुमुखैश्च एकदन्तैश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिप धूमकेतु गणाध्यक्षो. మీకు అభిషేకం ఆరంభించరా సీతారామన్. धूमकेतु गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत्
शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न स जायते। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वे कण्ठारवं तत्र देवताह्वानलाञ्छनं। हरिः ओम् अपसर्पन्तु ते भूता ये भूता भूमिसंस्थिता ये भूता विघ्नकर्तार ते नश्यन्तु शिवाज्ञया। अपक्रामन्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारमे। पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु शासनम्। हरिः ओम् प्रणवस्य ब्रह्मदेवी गायत्री छन्दः परमात्मा देवता। हरिः ओम् हरिः ओम् हरिः ओम्। ओम नमः शिवाय। आदौ श्री देवतीर्थे स्नानापूरीत्य शुचिस्प्रयतो ब्रह्मचारी शुक्लवासाः तस्य दक्षिणां प्रत्यग्देशे तन्मुखं स्थित्वा आत्मानि देवतास्थापयेत्। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। ओम प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु पादयोः विष्णुस्तिष्ठतु हस्तयोर्हरस्तिष्ठतु बाह्योर् इन्द्रस्तिष्ठन्तु जठरे अग्निस्तिष्ठतु हृदये शिवस्तिष्ठतु कण्ठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतु नासिकयोः वायुस्तिष्ठन्तु नयनयोः चन्द्रादित्यो तिष्ठेतां कर्णयोः अश्विनौ तिष्ठेतां ललाटे रुद्रस्तिष्ठन्तु मूर्ध्यादित्यादिस्तिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठतु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पुष्टे पिनाकी तिष्ठतु वरदक्षोरी तिष्ठतु पार्श्वयो शिवशङ्करो तिष्ठेतां सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो बहु सर्वतो अग्निज्वालामाला परिवृतस्तिष्ठन्तु सर्वेष्वङ्गेषु देवा सर्वा देवता यथास्थानं तिष्ठन्तु मागं रक्षन्तु यजमानगं रक्षन्तु। अग्निर्मे वाजिस्मृतः वाग्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे स्मृतः प्राणो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि स्मृतः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्मृतः मनो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे स्मृताः श्रोत्रगं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि स्मृताः रेतो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथ्वी मे शरीरे स्मृता शैरवं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधिवनस्पतयो मे लोमेषु स्मृताः लोमानि हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले स्मृतः बलगं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि स्मृतः मूर्धा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यौ स्मृतः मन्युर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मानि स्मृतः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनरात्मा पुनरायुरागात् पुनः प्राण पुनराहुरमागात् वैश्वानरो रश्मिभिर्बुधानः अन्तादिष्ट
मृदस्य गोपाः आराधतो मनुष्यैस्त्वं सिद्धैर्देवासुरदैभिः आराधयामि भक्त्या त्वामनुगृहाण महेश्वर आत्वा वहन्तु हरयः सचेतसः श्वेतैरश्वैः सह चेतुमद्भिः वातादिरैर्बलवद्भिः मनोजवैरायाहि शीघ्रं मम हवाय सर्वोऽहम् ईशानमावाहयामीत्याद्वाह्यः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। हरि ओम। स्वामिन् सर्वजगन्नाथः यावत् पूजावसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन लिङ्गेऽस्मिन् सन्निधिं कुरु। हरि ओम। अत्रागच्छ आवाहितो भव अवस्थापितो भव सन्निरुद्धो भव सन्मुखिनो भव अवकुण्ठितो भव व्याप्तो भव अमृतो भव कलशार्चनं शङ्खार्चनं च करिष्ये। हरिः ओम्। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगत्पिताय कृष्णाय गीतामृतनिधये नमः। मङ्गलं कौशलेन्द्राय महनीयगुणात्मने चक्रवर्तितनूजाय भौमाय नमो नमः। ओम नमो मङ्गलाशासनपरैर्मदाचार्यपुरोगमे सर्वैश्च पूर्वैराचार्यै सत्कृतायास्तु मङ्गलं। हरि ओम्। देहो देवता देवालय प्रोक्तो जीवो देवसनातनः तदेव ज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत्। हरिः ओम्। हरिः ओम्। हरिः ओम्। हरिः ओम्। ओम पूर्वद्वारे द्वारस्थिते नमः। दात्रे नमः विधात्रे नमः। दक्षिणद्वारे द्वारस्थिते नमः। गुहायै नमः। गणपत्ये नमः। पश्चिमद्वारे द्वारस्थिते नमः। नन्दीश्वराय नमः। क्षेत्रपालाय नमः। ओम उत्तरद्वारे द्वारस्थिते नमः। चण्डीश्वराय नमः। भृङ्गीश्वराय नमः। ओम ऊर्ध्वद्वारे द्वारस्थिते नमः। ओम आकाशाय नमः। ओम अंतरिक्षाय नमः। ओम अधोरद्वार द्वारश्रिये नमः। भूम्ये नमः। पातालाय नमः। ओम मध्ये सकल गुणशक्तियुक्ताभ्यः श्री सांब सदाशिव पंचायतन देवताभ्यो नमः। द्वारपूजां समर्पयामि। ओम आधारशक्तये नमः। ओम मूलप्रकृतये नमः। कूर्माय नमः। ओम अनंताय नमः। ओम पृथ्वी नमः। क्षीरसागराय नमः। ओम रत्नदीपाय नमः। ओम रत्नमण्डपाय नमः। ऐरावताय नमः। ओम पुण्डरीकाक्षाय नमः। ओम वामनाय नमः। ओम प्रमुखाय नमः। अंजनाय नमः। ओम पुष्पदन्ताय नमः। ओम सार्वभौमाय नमः। सुप्रतीकाय नमः। ओम वास्तुपुरुषाय नमः। ओम धर्माय नमः। ओम अधर्माय नमः। ओम ज्ञानाय नमः। ओम अज्ञानाय नमः। वैराग्याय नमः। ओम अवैराग्याय नमः। ऐश्वर्याय नमः। अनैश्वर्याय नमः। ओम मध्ये संस्त्वाय नमः। ओम रं रजसे नमः। तम तमसे नमः। ओम आत्मने नमः। ओम अहं अंतरात्मने नमः। तम परमात्मने नमः। ओम ह्रीं ज्ञानात्मने वह्निमण्डलाय दशकलात्मने नमः। ओम सूर्यमण्डलाय द्वादशकलात्मने नमः। ओम सोममण्डलाय षोडशकलात्मने नमः। मध्ये सकलगुणशक्तियुक्ताभ्याय नमः। श्री सांब सदाशिव पंचायत देवताभ्य पीठपूजां समर्पयामि। हरिः ओम।
ఓం శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. ఓం అత శ్రీ మహాగణపతి పూజాం కరిష్యే. గణానాం త్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనాముపమస్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణస్పద ఆనశృణ్వన్నోతిభిస్సిదసాదనం. శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. అస్మిన్ బింబే భూశ్రీ మహాగణపతిం ఆవాహయామి. భువశ్రీ మహాగణపతిం ఆవాహయామి. శుభశ్రీ మహాగణపతిం ఆవాహయామి. భూర్భువస్సువః శ్రీ మహాగణపతిం ఆవాహయామి. ఓం శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. ధ్యాయామి శ్రీ మహాగణాధిపతయే నమః. ఆసనం కల్పయామి. ఓం శ్రీ మహాగణపతయే నమః. పాదారవిందోభ్యో నమః. పాద్యం సమర్పయామి. శ్రీ మహాగణపతయే నమః. హస్తేషు అర్ఘ్యం సమర్పయామి. శ్రీ మహాగణపతయే నమః. ముఖే ఆచమనీయం సమర్పయామి. ఆపోహిష్టామయోర్భువః స్థానభూతే దదాతనః. మహేరణాయ చక్షుషే యో వశ్యమతమోరసః తస్య భాజయతే ఇహనః ఉషతీరివ మాతరః. తస్మాత్ అరంగమామోహ యస్య క్షయాయ జిన్వత ఆపోజనేతాజనః. ఓం భూర్భువస్వరోం హరిః ఓం. ఓం అథ శ్రీ గణపతి అథర్వశీర్ష మహామంత్రమ జపం కరిష్యే. ఓం భద్రం కర్ణేభిః శృణ్యామదేవాః భద్రం పశ్యేమాక్షభిర్యజత్రాః. స్థిరైరంగైస్తుष्ट्वा పుంసస్తనూభిः విషేమ దేవహితం యదాయుః. స్వస్తి న ఇంద్రో వృద్ధాశ్రవాः స్వస్తి న పూషా విశ్వవేదాः. స్వస్తి నో అరిష్టనేమి. స్వస్తి నో భూ దదాతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం నమస్తే గణపతయే. త్వమేవ కేవలం కర్తాసి. త్వమేవ కేవలం దత్తాసి. త్వమేవ కేవలం హర్తాసి. త్వమేవ సర్వం కల్వితం బ్రహ్మాసి. త్వం సాక్షాత్ ఆత్మాసి నిత్యం. ఇదం వచ్మి. త్వమేవ ప్రత్యక్షం తత్వమసి. త్వమేవ కేవలం కర్తాసి. త్వమేవ కేవలం దత్తాసి. త్వమేవ కేవలం హర్తాసి. త్వమేవ సర్వం కల్వితం బ్రహ్మాసి. త్వం సాక్షాత్ ఆత్మాసి నిత్యం. హృదం వచ్మి సత్యం వచ్మి. అవత్వం మాం అవవక్తారం అవశ్రోతారం అవధాతారం అవధాతారం అవనూచారం అవశిష్యం అవపశ్చాత్తాత్ అవపురస్తాత్తాత్ అవోత్తరాత్తాత్ అవదక్షిణాత్తాత్ అవచోర్ధ్వాత్తాత్ అవాదరాత్తాత్. సర్వతో మాం పాహి పాహి అమంతాత్. త్వం వాङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगति त्वत्तिष्ठति. सर्वं जगति त्वत्तो जायते. सर्वं जगति त्वत्तिष्ठति. सर्वं जगति त्वयि लयमेष्यति. सर्वं जगति त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः. त्वं चत्वारि वा आपदानि. त्वं गुणत्रयातीतः. त्वं देहत्रयातीतः. त्वं कालत्रयातीतः. त्वं मूलाधारे स्थितोऽस्ति नित्यं. त्वं शक्तित्रयात्मकः. त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मस्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेऽन्तरसितं तारेण रुद्धम्. एतत्तव मनस्वरूपं गगारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादः सन्धानं सगुंहिता सन्धिः
सैषा गणेश विद्या गणकऋषिः निश्चद्गायत्रीश्चन्दः गणपतिर्देवता गं गणपतये नमः। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशम् अंकुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपते नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। ओम एतत् अथर्वशीर्षं यो अधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वतसुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते स सर्वविघ्नबाधिते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायम् अदीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरदीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रविज्ञानो पापो भवति सर्वत्रादीयानो अपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षम् आशिष्यायन देयं यो यदि मोहाध्यायेष्टि स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं कामम् अधीते तं अनेन साध्यते अनेन गणपतिम् अभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्याम् अनुष्ठन् जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्मद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचन यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलम् यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलम् अवाप्नोति यस्य साध्य समित् यजति स सर्वं लभते अष्टो ब्राह्मणाः सम्यक् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधो वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषदि। हरिः ओम् भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वागं सुस्तनूभिर्विषेम देवहितं यदायुः उद्दास्रवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनाक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्तिनो बृहस्पतिर्ददातु। ओम शांति शांति शांति। ओम श्री महागणावति प्रसन्ना वरदा भव। हरिः ओम हरिः ओम हरिः ओम। ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगत्पिताय कृष्णाय நான் இப்போ சொல்லி அப்போது மந்திரம் இப்போ நீங்கள் இது பண்ணிக்கலாம். இப்போ நீங்கள் அர்ச்சனை ஒருத்தரும் ஆரம்பிங்க, எல்லோரும் அர்ச்சனை பண்ணிக்கலாம். ஓம் श्री सांब सदा श्री पंचायत देवताभ्यो नमः सुवर्णयोकदेन समस्नापयामि
सच्चम्योरावृणीमहे ஒரு பூவா போடுங்க गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदये देवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वगं जिगातु भेषजं सं नो अस्तु द्विपते सं चतुष्पते ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि ॐ श्रेष्ठाय नमः उपवीतं समर्पयामि ॐ रुद्राय नमः आभरणं समर्पयामि ॐ कालाय नमः गन्धं समर्पयामि ॐ कलविकरणाय नमः अक्षदान् समर्पयामि ॐ बलविकरणाय नमः पुष्पाणि समर्पयामि ॐ बलाय नमः धूपमाग्रापयामि बलप्रमदनाय नमः दीपं दर्शयामि ॐ सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यं समर्पयामि ॐ मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ॐ अघोराय नमः मङ्गलनीराञ्जनं दर्शयामि ॐ तत्पुरुषाय नमः मन्त्रपुष्पं समर्पयामि ॐ ईशानाय नमः प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि ॐ सर्वेश्वराय नमः सर्वोपचारपूजां समर्पयामि मंत्रौ अष्टौ पुष्पाणि ददाति भवाय देवाय नमः ॐ सर्वाय देवाय नमः ॐ ईशानाय देवाय नमः ॐ पशुपतये देवाय नमः ॐ रुद्राय देवाय नमः ॐ उग्राय देवाय नमः ॐ भीमाय देवाय नमः ॐ महते देवाय नमः ॐ भवस्य देवस्य पत्न्ये नमः ॐ शर्वस्य देवस्य पत्न्ये नमः ॐ ईशानस्य देवस्य पत्न्ये नमः ॐ पशुपतेर्देवस्य पत्न्ये नमः ॐ रुद्रस्य देवस्य पत्न्ये नमः ॐ उग्रस्य देवस्य पत्न्ये नमः ॐ भीमस्य देवस्य पत्न्ये नमः ॐ महतो देवस्य पत्न्ये नमः ॐ भवं देवं सर्पयामि शर्वं देवं दर्पयामि ईशानं देवं दर्पयामि पशुपतिं देवं दर्पयामि रुद्रं देवं दर्पयामि उग्रं देवं दर्पयामि भीमं देवं दर्पयामि महान्तं देवं दर्पयामि ॐ भवस्य देवस्य पत्नीं दर्पयामि शर्वस्य देवस्य पत्नीं दर्पयामि ईशानस्य देवस्य पत्नीं दर्पयामि पशुपतेर्देवस्य पत्नीं दर्पयामि रुद्रस्य देवस्य पत्नीं दर्पयामि उग्रस्य देवस्य पत्नीं दर्पयामि भीमस्य देवस्य पत्नीं दर्पयामि महतोर्देवस्य पत्नीं दर्पयामि इति तर्पयित्वा हरिः ॐ नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापतये पशुपतये उमापतये नमो नमः हरिः ॐ हृदयं सत्यं परब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेदं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः हरिः ॐ श्री रामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो कलाय नमः कलविकरणाय नमो मनोन्मनाय नमो नमः हरिः ॐ पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इद्म शरद्रविः ॐ सप्तसदाशिव पंचायत देवताभ्यो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानाङ्गम् आचमनीयं समर्पयामि सप्तास्यासन् परितयः त्रिसप्तसमुदकृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः अबद्धन् पुरुषं पशुम् ॐ श्री सांब सदाशिव पंचायत देवताभ्यो नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये श्री सांब सदाशिव पंचायत देवताभ्यो नमः उपवीतं समर्पयामि हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति मदोर्यो सनिति
एकदा ब्रह्मण उपहरति एकदेव यजमान आयुस्तेजो ददाति श्री सांब सदाशिव पंचायतन देवताभ्यो नमः आभरणं समर्पयामि तस्मात् यज्ञात् सर्वभूतः संभुतं पुरुषराज्यं पशुगस्ताभिश्चक्रे वायुव्याने आरण्यान् ग्राम्याश्च ये ओम श्री सांब सदाशिव पंचायतन देवताभ्यो नमः दिव्य परिमलगंधं समर्पयामि तस्मात् यज्ञात् सर्वभूतः यजस्यामानि जज्ञिरे चन्दाहुं च जज्ञिरे तस्मात् अजायते श्री सांब सदाशिव पंचायतन देवताभ्यो नमः अक्षतान् समर्पयामि तस्मात् अश्वा अजायन्त एके चोभया ततः गावोह जज्ञिरे तस्मात् जाता अजामः श्री सांब सदाशिव पंचायतन देवताभ्यो नमः पुष्पाणि समर्पयामि हरि ओम இப்போ சீதாராமன் இப்போ இப்போ பூ கொஞ்சம் அர்ச்சனை பண்ண முடியுமா? பூ இருக்கா? ஓகே, இப்போ சிவனோட அஷ்டோத்திரம் இருக்கு, அதுக்கப்புறம் நம்ம வந்து பகவான் நைவேத்தியம் காட்டி விடுறோம். ஓகே, எல்லாரும் ஓம் நம சிவ ஓம் நம சிவ சேர்ந்து சொல்லுங்க. ஓகே, நான் மந்திரம் சொல்லிட்டே இருப்பேன், நீங்க வந்து சேர்ந்து ஓம் நம சிவாய சொன்னா போறோம். நான் இல்லாட்டா நம்ம வந்து ஆமாம், நான் நம்ம மந்திரம் முடிக்கிறத நீங்கள் சொல்லணும். ஓம் சிவாய நமஹ, ஓம் மகேஸ்வராய நமஹ, ஓம் சம்பவே நமஹ, ஓம் பினாகினே நமஹ, ஓம் சசிசேகராய நமஹ, ஓம் வாமதேவாய நமஹ, ஓம் விரூபாக்ஷாய நமஹ, ஓம் கவர்தினே நமஹ, ஓம் நீலலோகிதாய நமஹ, ஓம் சங்கராய நமஹ, ஓம் शूलपाणिये नमः, ओम खड्वाग्निने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम सिद्धिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम श्रीकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम सर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम कपालिने नमः, ओम कामार्ये नमः, ओम अंधकासुरसूदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधे नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुस्ताय नमः, ओम मृगपाणिये नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचिने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम विषांगाय नमः, ओम वृषभारूढ़ाय नमः, ओम भस्मोद्दोलित विग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयीमूर्ते नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचभक्त्राय नमः, ओम सदाशिवाय नमः, ओम विश्वेश्वराय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम गणनादाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम हिरण्यरेतसे नमः, ओम दुर्दर्शाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम गिरिशाय नमः, ओम अनगाय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भर्गाय नमः, ओम गिरिधन्वने नमः, ओम गिरिप्रियाय नमः, गृत्तिवाससे नमः, ओम पुरातनाय नमः, ओम पुराराधे नमः, ओम भगवते नमः, ओम प्रमदादिवाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम सूक्ष्मधर्मे नमः, ओम जगद्व्यापिने नमः, ओम जगद्गुरवे नमः, ओम व्योमकेशाय नमः, ओम महासेनजनकाय नमः, ओम चारुविक्रमाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम भूतपते नमः, ओम सानवे नमः, ओम अहिर्बुद्ध्याय नमः, ओम दिगंबराय नमः, ओम अष्टमूर्ते नमः, ओम अनेकात्मने नमः, ओम सात्विकाय नमः, ओम शुद्ध विग्रहाय नमः,
ఓం శాశ్వతాయ నమః. ఓం కంఠపరిషే నమః. అజాయ నమః. ఓం పాశవిమోచనాయ నమః. ఓం మృడాయ నమః. ఓం పశుపతయే నమః. ఓం దేవాయ నమః. ఓం మహాదేవాయ నమః. ఓం అవ్యయాయ నమః. ఓం హరే నమః. ఓం భూషదండవిదే నమః. ఓం అవ్యగ్రాయ నమః. ఓం దక్షాధ్వరహరాయ నమః. హరాయ నమః. భగనేత్రవిదే నమః. ఓం అవ్యక్తాయ నమః. సహస్రాక్షాయ నమః. ఓం సహస్రపదే నమః. ఓం అభోర్గప్రదాయ నమః. ఓం అనంతాయ నమః. ఓం తారకాయ నమః. ఓం పరమేశ్వరాయ నమః. ఓం శ్రీ శివాష్టోత్తర శతనామ పూజాం సమర్పయామి. ఓం కేశవాయ నమః. ఓం నారాయణాయ నమః. ఓం మాధవాయ నమః. ఓం గోవిందాయ నమః. ఓం విష్ణవే నమః. మధుసూదనాయ నమః. ఓం త్రివిక్రమాయ నమః. వామనాయ నమః. ఓం శ్రీధరాయ నమః. ఓం ఋషికేశాయ నమః. ఓం పద్మనాభాయ నమః. ఓం దామోదరాయ నమః. సర్వ సంకర్షణాయ నమః. ఓం వాసుదేవాయ నమః. ఓం ప్రద్యుమ్నాయ నమః. ఓం శ్రీ అనిరుద్ధాయ నమః. ఓం పురుషోత్తమాయ నమః. ఓం అద్యోక్షరాయ నమః. ఓం నారసింహాయ నమః. ఓం అచ్యుతాయ నమః. జనార్దనాయ నమః. ఓం ఉపేంద్రాయ నమః. ఓం హరే నమః. ఓం శ్రీకృష్ణాయ నమః. ఓం శ్రీ సుముఖాయ నమః. ఓం ఏకదంతాయ నమః. ఓం కపిలాయ నమః. ఓం గజకర్ణకాయ నమః. ఓం లంబోదరాయ నమః. వికటాయ నమః. ఓం విఘ్నరాజాయ నమః. ఓం గణాధిపాయ నమః. ధూమకేతువే నమః. ఓం గణాధ్యక్షాయ నమః. ఫాలచంద్రాయ నమః. గజాననాయ నమః. ఓం బ్రాహ్మ్యే నమః. ఓం మాహేశ్వర్యే నమః. ఓం కౌమార్యే నమః. వైష్ణవ్యే నమః. ఓం వారాహ్యే నమః. ఇంద్రాణ్యే నమః. ఓం చాముండాయ నమః. శ్రీ మహాకాళ్యే నమః. ఓం శ్రీ మహాలక్ష్మ్యే నమః. శ్రీ మహాసరస్వత్యే నమః. ఓం మిత్రాయ నమః. స్వయే రవే నమః. ఓం సూర్యాయ నమః. ఓం భానవే నమః. ఓం ఖగాయ నమః. పూష్ణే నమః. ఓం హిరణ్యగర్భాయ నమః. మరీచయే నమః. ఓం ఆదిత్యాయ నమః. సావిత్ర్యే నమః. అర్కాయ నమః. భాస్కరాయ నమః. ఓం సాంబ సదాశివ. ఓం శ్రీ సాంబ సదాశివ పంచాయత దేవతాభ్యో నామపూజాం సమర్పయామి. ఓం యత్పురుషం యదదుః కదితాభ్యకల్పయన్ ముఖం కిమస్య కౌ బాహు కాహూరు పాదా ఉచ్యేతే. ఓం శ్రీ సాంబ సదాశివ పంచాయన దేవతాభ్యో నమః. ధూపమాగ్రాపయామి. బ్రాహ్మణోస్య ముఖమాసీత్ బాహూరాజన్యకృతః ఊరు తదస్య యద్వైశ్యః పద్భ్యాగం శూద్రో అజాయత. శ్రీ సాంబ సదాశివ పంచాయతన దేవతాభ్యో నమః. దీపం దర్శయామి. ధూపానంతరం ఆచమనీయం సమర్పయామి. ఆచమనీయానంతరం దివ్య పరిమళ పత్రపుష్పాన్ని సమర్పయామి. హరి ఓం. ఇప్పుడు భగవానికి నైవేద్యం కావట్లా. భగవానికి ನೈವೇದ್ಯ ಮಂದುಡ್ತಾ ಇನ್ನು ನೈವೇದ್ಯ ಮುಚ್ಚ ಪಂಚಪಾತ್ರದ ಜಲ ತರ್ತ ಉದ್ದರ್ನಿಯಾಲ 3 ವಾಟಿ ಎಲ್ಲ ಪದಾರ್ಥ ತಿಂಗಳು ಚುತ್ತನಂ. ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ಸುವಃ. ಓಂ ದೇವಸ್ಸವಿದ ಪ್ರಸೂವಃ. ಸತ್ಯಂ ದತ್ತೇನ ಪರಿಷಂಜಯಾಮಿ. ಅಮೃತಮಸ್ತು ಅಮೃತೋಪಸ್ತರಣಮಸಿ. ಹರಿ ಓಂ. ప్రాణాయ స్వాహ. ఓం అపానాయ స్వాహ. ఓం వ్యానాయ స్వాహ. ఓం ఉదానాయ స్వాహ. భగవానికి பூ எடுத்து காட்டணும். பகவானுக்கு சாப்பாடு கொடுங்க. பூ எடுத்து ஒரு இதுக்கு ஓம் பிராணாய ஸ்வாஹா. ஓம் அபானாய ஸ்வாஹா. ஓம் వ్యానాయ స్వాహా. ఓం ఉదానాయ స్వాహా. ఓం సమానాయ స్వాహా. ఓం బ్రహ్మణే స్వాహ. ఓం చంద్రమా మనసో జాతః చక్షో సూర్యో అజాయత. ముఖాదింద్రశ్చాగ్నిశ్చ ప్రాణాన్ వాయురజాయత. ఓం శ్రీ సాంబ సదాశివ పంచాయతన దేవతాభ్యో నమః. యథావిధ నైవేద్యం నివేదయామి. మధ్యే మధ్యే స్వాదూదకం సమర్పయామి.
अमृताभिधानमसि उत्तरप्रेक्षणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि पुनराचमनीयं समर्पयामि हरिः ओम् नाभ्य आसीत् अन्तरिक्षं शीर्षो द्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दृशस्रोत्रात् तथा लोकागम अकल्पयन् श्री सांब सदाशिव पंचायत नदेवदाभ्यो नमः पूगी फलसमा ओम दिव्यान्नमानैवेद्यं निवेदयामि फलमानैवेद्यं निवेदयामि द्राक्षाफलं नानाविधफलानि समर्पयामि पूगीफलताम्बूलं निवेदयामि सोमो वा एतस्य राज्यमादत्ते राजा सन् राज्यो वा सोमेन यजते देवसो वामेतानि हवीगुंषि भवन्ति एतावन्तो वै देवानागुं सवः त एवास्मै सवान् प्रयच्छन्ति त एनं पुनः सुवन्ते राज्याय देवसु राजा भवति वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वा अभिवदन्यदास्ते श्री सांब सदाशिव पंचायत नदेवताभ्यो नमः वेदोक्तमङ्गलनीराञ्जनं समर्पयामि दाता पुरस्तात् यमुदा जहार शक्रप्रविद्वान् प्रदिशश्चस्रः तमेवं विद्वान् अमृतः भवति नान्यपन्था अयनाय विद्यते अस्मै रुद्रा मेघना पर्वतासु वृत्रहत्यो बृहरहूतौ सजेशाः य शंससे सुवन्दे ध्यायि स्पञ्ज्र इन्द्रज्येष्ठा अस्माकम् अवन्तु देवाः गौरीमिमाय सलिलानि तक्षत् एकपदी द्विपदी च चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभू ऋषि सहस्रा अक्षरा परमे व्योमन् गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन् ऊदिभिस्सीदसादनं हरिः ओम् तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुराततं तद्विप्रासो विपन्यन् वो या कृत्वां स अभिञ्जयते विष्णु परमं पदं हरिः ओम हरिः ओम हरि இப்போ பகவானுக்கு இது காட்டுங்க பகவானுக்கு கற்பூர ஆரத்தி காட்டுங்க हरिः ओम नीराञ्जनं सुमाङ्गल्यं कोटिसूर्यसमप्रभम् अहं भक्त्या प्रदास्यामि श्रीकृष्णदयानिधे ओम राजाधिराजाय प्रसज्ञधाजिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम पर्याप्तो या अंतराय सर्वस्तो महैति रात्र उत्तम भवति सर्वस्याप्यै सर्वं जयति सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति ओम हरिः ओम हरिः ओम यो वेदान्तो स्वरप्रोक्तो वेदान्तो च प्रतिष्ठित तस्य प्रकृतिलीनस्य यत्परस्य महेश्वर ओम श्री सांब सदाशिव पंचायत वेदाभ्यो नमः वेदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि कर्माणि प्रथमान्यासन् तेहनाहं महिमानस्तचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः
भवे भवेनादि भवे भवस्य मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमो अघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोऽहम् ॐ नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः हृदगं सत्यं परब्रह्मपुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुषो वै रुद्रस्सन्महो नमो नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मेढुस्तमाय तव्यसे ओचेम शान्तमुखं हृदये सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु ॐ नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमो प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मताम् ओम सांब श्री सांब सदाशिव पंचायतनदेवताभ्यो नमः प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि प्रसन्नार्घ्यं करिष्ये ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः सन्मुखः प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम भास्कराय विद्महे महाजुदिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् ओम श्री सांब सदाशिव पंचायतनदेवताभ्यो नमः प्रसन्नार्घ्यं समर्पयामि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम यस्य स्मृता श्रुत्या च नामोक्त्या तप पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे समच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वरः यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु ते अनेन मया कृत ध्यानवाहनादिपूजनेन भगवन्तः सर्वात्मकाः श्री सांब सदाशिव पंचायतनदेवताः सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु हरिः ओम पूजा काले मध्ये मंत्र तंत्र स्वर वर्ण न्यूनातिरिक्त लोप दोष प्रायश्चित्तार्थं नामत्रय महामंत्र जपं करिष्ये ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः
ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम गोविंदाय नमः ओम अच्युतानंद गोविंदाभ्यो नमः। अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषोजयोऽयं शिवविमर्शनः इति प्रसादं स्वीकृत्य कायेन वाचा मनसान्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्रीमाहेश्वरान् समर्पयामि। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां त्वं मत्वा क्षमस्व परमेश्वर। ओम तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु। ஓம் ஹரி ஓம் ஹரி ஓம் ஹரி ஓம். எல்லாருக்கும் தீர்த்தம் பிரசாதம் கொடுங்க. சீதாராமன் கொடுத்தாச்சா? ஓம் அகால மிருத்யர்ணம் சர்வ வியாதி நிவாரணம் சமஸ்த பாப அக்ஷயரம் சர்வ துக்க விநாசம் ஸ்ரீ பஞ்சாயதன தேவதாபியோ நம பிரசாத பாதோதகம் சுபம். ஹரி ஓம் ஹரி ஓம் ஹரி ஓம் ஹரி ஓம். ஓம் கரச்சரணகிருதம் வா காயஜம் கர்மஜம் வா श्रवणनयनजं वा मानसापराधं विहितमोहितं वा सर्वमेतत्क्षमस्व शिव शिव करुणाब्दे श्री महादेव शंभो। ओम सर्वं शिवार्पण सर्वं शिवार्पणम्। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। தென்னாட்டுடைய சிவனே போற்றி எந்நாட்டவர்க்கு இறைவா போற்றி தென்னாட்டுடைய சிவனே போற்றி எந்நாட்டவர்க்கு இறைவா போற்றி. ஓம் திருச்சிற்றம்பலம் ஓம் திருச்சிற்றம்பலம் ஓம் திருச்சிற்றம்பலம் ஓம் திருச்சிற்றம்பலம். ஓம் சத்குரு ஸ்ரீ சேஷாத்ரி சுவாமிகள் திருவடிக்கு. ஓம் சத்குரு ஸ்ரீ சேஷாத்ரி சுவாமிகள் திருவடிக்கு. ஓம் சத்குரு ஸ்ரீ சேஷாத்ரி சுவாமிகள் திருவடிக்கு. ஹரி ஓம். எல்லாருக்கும் பிரசாதம் விநியோகம் பண்ணுங்க. எல்லாருக்கும் பிரசாதம் விநியோகம் பண்ணுவோம். பூஜை ரொம்ப பிரமாதமாக முடிஞ்சது. ரொம்ப மனசு திருப்தியாக நடந்தது. ஓகே, ஓம் நம சிவ. ஹர ஹர சங்கர ஜய ஜய சங்கர் ஹர ஹர சங்கர ஜய ஜய சங்கர் ஹர ஹர சங்கர ஜய ஜய சங்கர் ஹர ஹர சங்கர் ஜய ஜய சங்கர் ஹர ஹர சங்கர் ஜய ஜய சங்கர் ஹர ஹர சங்கர ஜய ஜய சங்கர். ஓம் நம சிவாய சிவாய நமோ ஓம் நம சிவாய சிவாய நமோ ஓம் நம சிவாய சிவாய நமோ ஓம் நம சிவாய சிவாய நமோ. ஹரி ஓம். நம பார்வதி ஹர ஹர மகாதேவா.